कचंदा गांव के गली म भरे पानी ला लेके आज तक नइ होइस कोनो उपाय। लोगन मन ला होवत हे भारी परेशानी। गली म भरे पानी ला लेके ग्रामीण अउ सरपंच पति मीडिया म का कुछ कहिन हे, देखव हमर खास रिपोर्ट। कर हम सीधा तौर पे गोठ बात करे आए हन कि आखिर में कौन प्रकार के समस्या हे, जहाँ पर कई महीना से यहाँ एक बीच बस्ती हे, कचंदा से जो बस्ती तरफ जाथे, सरपंच घर से लगभग वहाँ लगे हुए हे, तो वहाँ पानी भरे हवय। ओकर समाचार भी हमन अपन चैनल के माध्यम से आप मन ला दिखा रहे हन। तो वो जो पानी भरे हवय, जेमा से लोगन मन ला आए जाए म बहुत दिक्कत आत हे, स्कूली लइका मन ला, बजार जाथे ते मन ला, मुख्य मार्ग जाथे ते मन ला, तो का कुछ समस्या हे, ओकर ले हमन सीधा गोठ बात करना चाहत हन। सर, हमन के चैनल में आपके स्वागत हे। पहली आप अपन परिचय बतात वो मामला ला बताहा सर। मैं पीतर चौहान, सरपंच प्रतिनिधि, ग्राम पंचायत कचंदा। अभी जे विषय में आप मन चर्चा करत हा, वो ह बस्ती के प्रमुख रास्ता हे और तालाब के नीचे बजरंग सिदार के जो खेत हे, ओकर सामने, चूँकि पानी जाए के रास्ता एकीच हे और कहीं जाए के रास्ता नहीं हे, और सदा से, आदिकाल से पानी हे जो है, ओकरे खेत से होकर के बाहर जाथे। वर्तमान में ओकर द्वारा रास्ता बंद कर दिए गए हे, जिससे पूरा पानी रास्ता में भर गए हे और रास्ता में पानी भरे के कारण पूरा आए जाए वाले मन ला बहुत ही परेशानी होत हे। कई झन तो गाड़ी चलाते चलाते गिर भी जाथे। पानी ह बदबू मारत हे, बहुत ही महामारी फैले के प्रकोप, संभावना होत हे। एकर शिकायत जो है, मैं मार्च में श्रीमान तहसीलदार जैजेपुर ला लिखित आवेदन दे करके करे हूँ और वर्तमान में अभी तक के जब जांच होइस, तहसीलदार द्वारा आदेश किए गे रहिस हे और जांच में पटवारी वगैरह मन आए रहिन हे, जेमा ओमन, ओकर सामने वह किसान ह बरसात के पानी ला खोलहा करके कहे हे और गर्मी में पानी नी लों, मोर खेत नुकसान होत हे। तो हमन ओकर से निवेदन भी करे रहेन कि एक किनारे दे दे, जेमा हमन नाली, पक्का नाली बना करके पानी ला नहर म छोड़ देबो, जे ह एकर भरत हे, ते ह समाप्त भी हो जाही और जो गांव में महामारी फैले के जो संभावना है, वो भी बंद हो जाही। अभी तक के ओ दिशा में अभी कोई कार्यवाही उचित नहीं हो पाए है और बरसात चूँकि अब लगने वाला है, बरसात आ चुके है। जैसे ही बरसात के पानी आही, कई बार जो है, बीच-बीच में बरसात होए के कारण पानी ला मैं मोटर पंप के माध्यम से नहर म फेंके हों, ताकि रास्ता सुगम रहे। और अभी भी पानी जो है पूरे भरे हुए है। वहाँ से चलने वाला मन ला बहुत ही दिक्कत होत हे। अब पानी भरे के कारण गंदगी हो गए है, बदबू मारत हे पानी ह। इससे जो है, स्वास्थ्य जीवन पे प्रतिकूल प्रभाव पड़ सकत हे, बीमार भी पड़ सकत हे आदमी मन, ऐसी पूर्ण संभावना है। और एकर जो है निदान पुनः मैं जैजेपुर तहसीलदार जी ला आवेदन तो यह अभी 6 महीना कस हो गए हे, चोचर बोचर करके ओमे पानी भरे हुए हवय। और आज जात हवन ओमे, त एमे खुजली खसरा के भी एमे संभावना हवय और महामारी फैले के भी हवय। और एमे अभी आपन देखे हवय वीडियो के माध्यम से, आसपास में अभी आज जात हवय आदमी मन, त बच्चा मन ला भी परेशानी होत हे ओमे बहुत से। और ओमे हमर बच्चा मन ला तो थोड़ा थोड़ा सा फुंसी कस हो गए, अभी 4-6 महीना हो गए। अब आज जात हे बीच में ला, त लोग लइका मन अभी गुजरत हे एमे, त पानी में भीगत हवय, त अब महू मन ला होत हे। ग्राम कचंदा के, अउ वो गली में सब दिन मतलब पानी हो जाथे, हैं, तो ओला अभी वर्तमान सरपंच ते ह गली में मलमल पाट के पानी जाए के रास्ता ला बंद कर दे हे। हाँ। सरकारी बोरिंग ला? अब सरकारी बोरिंग ला अपन खुद ओला निजी करके अपन पानी निकालत हे। अउ एक करे ले मतलब मैं खुद खोदवाए हँव कहत हे, जबकि वो शासन से खोदाए गे हे बोरिंग के। वो 8 नंबर वार्ड हो। कतका दिन हो गया ओला अपन कब्जा में करे हे तेहा? ओला कब्जा में करे हो जाए, 1 साल हो गए, 2 साल करीब। हाँ। जो पानी निकासी के जो व्यवस्था रहिस हे, तेहा मतलब ये हो गए हे, तो ओकर भी का कहना चाहत हवा? ओला मैं कहत हँव कि पानी के निकासी जैसे कि आदि अंत पुराना जमाना ले ओमे पानी आए जाए के रास्ता रहिस, ते रास्ता ला पानी ला निकलन देवय, अउ कुछु हमन ला ऑब्जेक्शन ओमे नहीं है। फिरे के हमन के शक्ति नहीं है, तालाब उलाब जाए नहीं सकन न, खोल गली में रेंगे नहीं सकन, घरे में नहाथन, एक करके ओतकी पानी कांजे निकलथे, ते पानी ला नी जान दो करके वहाँ वो गली ला बंद कर दे हे। हाँ, पाट दे हे, मलबा पाट के मतलब गली ला सब दिन के आदि पुरखा के आत जात, मतलब वो जाए के पानी जाए के रास्ता है तेला। अब सियान आदमी हन, हमन दुए झन बस नहाथन धोथन, वही पानी है, अउ कुछु नो है। पाटे ओकर नाम है पीतरलाल, पीतरलाल चौहान। अउ का कहते हैं, अभी वो बिमला पीतर चौहान। हाँ, सरपंच, वर्तमान सरपंच।